देख हरस कपिराई। आवा, आवा। पहिली वाला मतलब मंदिर दिस, अब एला भवन कहाथे, जिहां अलग से हरि मंदिर बने हे। अब ये विभीषण के घर के कुटिया हे, जेकर सजावट कइसे हे, जेकर बनावट कइसे हे, जेकर चर्चा हो ये गीत के संग। एक बहुत पुराना कहावत हे, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, और डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहां मन नी पिए, मैं जानत हंव, हमन नान नान रहेन वो त देखे हन, जे दाई मन सियान हो जाए, कनिहा नाव जाए, गली में जाना रहय, ते मन लउठी ल धर के निकले। 4-5 साल पहिली मैं देखे हंव बहिनी हो, गांव गांव में जवान जवान हमरे बहिनी मन गली गली लउठी धर धर के रेंगे। हमला समझ नइ आय भगवान, एमन ला का बीमारी हो गे। तब बताइस एमन बीमारी वाली नो हे, एमन महिला कमांडो ए कहाय। त एमन कइसे करथे, लउठी ल धर के बाप, पियइया मन ला समझाथे, सिसरी मारथे तेहा। अब एमन कतको पियइया ल समझाही, सिसरी मारही त ओमन शायरी मारथे। जिंदगी दी उसने मुझको जीने को, तो जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता क्या गलती की मैंने। ले, ओकर पियई ल रमन सरकार नी लिखे वो, भूपेश सरकार नी लिखे वो, ब्रह्मा लिखे कथे। समझा समझाते अंदर जाबे। पर एक चीज याद रखना मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डार के चलाए जाथे, माटी तेल ला कोनो नी डारे। अनमोल रतन ये मानुष तन, गफलत में यूं ना गंवाना, कुछ ऐसी करनी ना हो चले, फिर पाछे पड़े पछताना। मंजिल सबकी एक है, भले राह हो जुदा जुदा। आप सबके बीच में प्रस्तुत होय बर जात हे मोर दाई हो, मोर भाई हो, मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, गुदगुदा, गुदगुदा। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि माम्। राम राघव राम राघव, श्री राम राघव रक्ष माम्। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान। होहु सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुणगान। कर सकूं प्रभु गुणगान। रामायुध अंकित गृह, शोभा बरनि न जाई। नव तुलसिका वृंद तहाँ, देखि हरष कपिराई। सियावर रामचंद्र की जय, समस्त देवी देवताओं की जय, संत समाज की जय, आयोजक परिवार की जय। भगवान राजीव लोचन के छत्र छांव में बसे पुण्य धरती ग्राम परतेवा, और जिहां के पुण्य धरती में अथाह मेहनत परिश्रम करके सुंदर धर्म मंच ला सजिया, हम सबसे पहली हृदय ले आभार मनावन जन जागरण समिति के हमर जम्मो अग्रज मन के, जिंकर मया पीरित भरे नेवता पाके आप सबो के बीच दर्शन करे के अवसर मिलिन। हृदय ले आभारी हन आप समस्त ग्रामवासी के संगे संग दान दाता मन के, जिंकर दान के बदौलत ये मंच सजे हे। श्रोता समाज में अतेक गर्मी में भी राम के प्रति प्रेम लगाए बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटैया संत जन, विप्र जन, गुरुजन और ज्ञान मंच ला संचालित करैया आदरणीय उद्घोषक भैया जी और मोर धरोहर यूट्यूब चैनल के हमर जम्मो संगवारी मन ला, संगे संग आसपास के गांव ले आए हुए आप समस्त स्नेही जन, आप सबो के श्री चरण में मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के जम्मो संगवारी मन डहर ले सादर प्रणाम। सुंदरकांड दोहा क्रमांक 5, प्रस्तुत दोहा। भक्ति खोजे के सूत्र हे। दोहा के जे अर्थ हे, उहाँ एक संदेश हमर तुहर जीवन बर निकल के आथे। बहिनी हो, हमन अब आजकल अब्बड़ घर बनाए ल धर ले हन हो। फोकट के चौंर, बखरी के साग भाजी, पैसा मन बाँचत हे, आदमी घर बनात हे। अच्छा बात हे, जब एक आदमी घर बनाथे, तो बड़े-बड़े इंजीनियर मन ला बुला के पूछथे कि भैया, मोर घर के डिजाइन कइसने रही। बड़े-बड़े वास्तुशास्त्र के ज्ञाता मन ला बुलाए जाथे कि भैया, मोर घर के नक्शा कइसे बनाओ। आवा, रामचरित मानस में बाबा तुलसी जेन वास्तु बताहे, रामचरित मानस में बाबा जे तुलसी हे तेन हमर घर के नक्शा बताहे, ओला देखे के बाद दुरिहा ले आदमी कहि दिही, वो ये कोई सज्जन के घर हे कहिके। और बाबा तुलसी का नक्शा बनाइन, का गजब के पेंटिंग करिन। आवा, एक सज्जन व्यक्ति के घर के पहचान का प्रस्तुत दोहा के माध्यम से हम एक सज्जन ला पहचाने के सूत्र खोजन। ओकर पहली परम आराध्य भगवान सीताराम जी के पौरी में श्रद्धा के सुमन समर्पित करन, जे राम काज बर हनुमान जी लंका गे हे। आवा, राम भद्र के पौरी में प्रथम प्रस्तुति श्रद्धा सुमन समर्पित। बोल सीताराम भगवान की जय। हे सीताराम जी करत हंव अरजी, मोर मयारू राम जी करत हंव बिनती, बिरथा झन होवय मोर बंदगी। तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा राम हमला मिले जब तक हे जिंदगी। हे सीताराम जी करत हंव अरजी। हे सीताराम जी करत हंव अरजी, मोर मयारू राम जी करत हंव बिनती। बिरथा झन होवय मोर बंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। सब में प्रेम बांटंव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करंव तन मन देके। सब में प्रेम बांटंव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करंव तन मन देके। मन निर्मल होवय, मन निर्मल होवय, झन रहय गंदगी। तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। बोलो हनुमान जी महाराज की जय। बहुत अकन बहिनी मन मने मन गुनत होही, एकर गांव के नाव गुदगुदा हे या, त कस के गुदगुदाही, नावा नावा बात ल बताही, फेर कहींच नइ हे बहिनी। सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अब एक खांड़ी धान त 21 कट्ठा बोदरा वाली बात हे। आवा, भूल चूक बर संत समाज से क्षमा याचना करत, रामचरित मानस के सबसे सुंदर कांड, सुंदर कांड में आप सबके स्वागत हे। दोहा घलो बड़ा सुंदर हे गा, पांच। कांड के नंबर घलो पांच हे, अउ ये दोहा के नंबर घलो पांच हे, अउ ये शरीर घलो बने हे ते पांचे तत्व से बने हे वो। हमर तुंहर जीवन में ये शरीर द्वारा किए जाने वाला कांड हा कब सुंदर होही? आवा, इही उद्देश्य के साथ सुंदर कांड के यात्रा करन। कोनो गोस्वामी तुलसीदास हा किहिस, कस महाराज, जेला ते सुंदर कांड केहे, तिही सबले खतरा हे किहिस। अउ मोला नी लागे सुंदर कांड नाम रहना रहिसे। तुलसीदास किहिस, का होगे बाबू? ओ कथे, बाबा, कोनो आदमी हा जेती रात दिन कुकरी चलत हे, बधिया चलत हे, भैंसा चलत हे, दारू चलत हे, डहन जाही तेला तुमन सुंदर हे कबो? कोई आदमी मंदिर जाए, तीरथ जाए, तेला सुंदर हे कबे? ओ डहन जावत हे, तेला देखबे त सुंदर बुता म जात कबे। चलो, एक आध दिन तुम्हर गांव में का जाए कोई चोर ह निंग जही, त तुमन सुंदर होइस कहू। एक आध झन बहिनी पानी टेंड़त रही, एक आध झन ओती लाही, ओ दम ले कूद के मारही ते सुंदर होगे कहि देबे। तुम्हर गांव सुंदर सुंदर बगीचा मन ला एक आध झन ओ लकड़ी कटइया मन काट के फेंक दिही सबो ला, त तुमन सुंदर होगे कहू। मान लो तुम्हर घर ला आगी लगा दिही, तुमन सुंदर होगे कहू, का कहाथव? नी कहव नी भई। तुलसीदास ल घलो पूछिस महाराज, सुंदरकांड के पत्ता ल पलट, हनुमान जी लंका डहन जात हे, अयोध्या नी जात, वो लंका जात हे, ते सुंदर कथस। अउ लंका म का चलथे? खाई महीस करी मदरा पाना, अउ ते वो सुंदरकांड कथस। विदेश के भाषा में हनुमान जी बिना वीजा, बिना टिकट के जात हे, मने लंका बर वो चोरहा चेनी। लंकनी बपरी एक झन रखवारी करत रहय, सावधान, अंदर से कोई बाहर ना आ सके, बाहर से कोई अंदर ना जा सके, तेला दम ले दे दिस। अब वो सुंदर हो गे कबे? अशोक वाटिका ल हनुमान जी उजार के फेंक दिस। अउ ते अउ लंका म आगी लगा दिस। अउ ते सुंदर कांड कहे महाराज, मोर समझ नइ आइस। बाबा तुलसी कथे, बाबू, जइसे तोर नजर में अभी कांड ह सुंदर नइ लागत हे, तोरे नजर में सुंदर लागिस। सोचो बहिनी हो, जे आदमी हर रोज दिन दूसर घर चोरी करे ल जाथे, अब एक आध दिन उकरे घर चोरहा निंगे कि तुमन सुनहू त कइसे कहू? बने बनिस या बने बनिस कबे नहीं। त रावण ह दुनिया भर के वो चोरहा हे। कहाँ के गंधर्व कन्या मन ला, नाग कन्या मन ला, देव कन्या मन ला, यहाँ तक हमर माता जानकी ला हरण करके लेगे हे। त उंकर घर एक आध दिन कोई चोरहा खुसरे त कोई अच्छा बात हे? हव जी, बने बात हे। जे आदमी दूसर माता बेटी बहिनी मन ला सताय, ओकर राजा के एक आध झन मइलोगन ला मार पर जही त का अच्छा बात नोहे हुआ, बने बात हे। रावण के आदेश रहिस सज्जनों, जहां भी गौशाला दिखे, संत महात्मा के आश्रम रहय, वहां आगी लगा दो। त रावण के लंका म आगी लग गे त अच्छा बात तो होइस का? बाबा तुलसी किहिस, तुंहर अर्थ म सुंदर हे, लेकिन सुंदर कांड अतकी अच्छा नोहे। हमर तुंहर जीवन कइसे सुंदर बनही? आवा बस दू टूक। सुंदर कांड के सबसे विशेषता हे किष्किंधा कांड, एकर पहिली वाला हे, जिहां केवल विचार होय, काम नइ होय। लंका में काम भकाभक होय, लेकिन विचार नइ होय। का कमाना हे तेला नइ जाने, वो बाजार चौक में तरिया खनवा देतिस। काम होय, विचार उहां नइ होय। किष्किंधा कांड में केवल विचार होय, लेकिन काम नइ होय। पर सुंदर कांड के सबसे सुंदर विशेषता हे, इहां पहिली विचार होथे, ओकर बाद काम होथे। बस ये सूत्र याद रखना, बिना विचारे जो करे सो पाछे पछताय, काम बिगारो आपनो जग में होत हंसाय। हमर तुंहर जीवन में जे काम करबो, जे घटना होही, वो कब सुंदर होही? जब विचार पूर्वक करबो त। अब हनुमान जी हे तेन लंका में पहुंच गे हे, अभी फिलहाल दोहा के हिसाब से 1.5 घंटा, 1.25 घंटा, कतका का ही टाइम तेला बता। एक, ठीक, आवा, आवा। मैं वहां कर ले भूमिका नइ बांधों, सीधा आप ला ले चलों। हनुमान जी महाराज लंका के अंदर अनेक बाधा मन ला पार करके प्रवेश करत हे। लंका में जाए के बाद, अंदर में घुसे के बाद हनुमान जी खोज शुरू करिन। काबर गे हे? मैया सीता ल खोजे बर, ये सब झन जानथन। लेकिन हनुमान जी महाराज के बस सीता खोजे बर नइ गे हो, भगवान एक ठन अउ प्रण करे, सज्जनों सुरता करो। निसिचर हीन करौं मही, भुज उठाई पन कीन्ह, सकल मुनिन के आश्रमही, जाहि जाहि सुख दीन्ह। सकल मुनिन के आश्रम, भगवान राम लंका के अंदर नइ जा सके, उहां एक झन मुनि रथे। कोन मुनि? विभीषण। विभीषण कोन हे? सज्जनों, भले दुनिया वाला मन ओकर ऊपर कलंक लगा दे, घर के भेदी लंका ढाए, पर विभीषण के जीवन चरित्र में भक्ति ओतप्रोत भरे हे। रावण मांगिस तो किहिस हम काहू के मरही न मारे, बानर मनुज जाति दोई बारे। कुंभकर्ण किहिस कहां झंझट करत रहूं महाराज, तेकर ले खाए के व्यवस्था हो जाए, सुते के व्यवस्था हो जाए। लेकिन विभीषण मांगे रिहिसे, तेहि मांगेउ भगवंत पद, चरण अमल अनुराग। अउ वो महात्मा लंका में बिसात हे, जइसे 32 ठन दांत के बीच में जीभ रथे, वो जीभ ह लिपलाप करही ते कटरंग ले जमा देथे। अइसने विभीषण हे ते भीतरी भीतरी भक्ति करत हे भगवान के, अउ ओला राम से मिलाना रिहिसे, काबर राम के शपथ हे, सकल मुनिन के आश्रमही, जाहि जाहि सुख दीन्ह। अउ वो दुख पावत हो मुनि हा, अउ राम जी लंका में प्रवेश नइ कर सके, काबर? तापस बेस विशेष उदासी, 14 बरिस राम बनवासी। तब विभीषण ला लंका ले निकालना भी एक उद्देश्य हे हनुमान जी के। लंका के अंदर गिन अउ हनुमान जी खोज करत हे काला? मैया जानकी अउ विभीषण ला। आवा, पहिली शुरुआत करन लांग, जानकी ल खोजे बर हनुमान जी कहां गे हे? हो मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहां तहां अगनित जोधा। घर नोहे भइया, ये मंदिर हे। अब चलो, लंका म अब्बड़ अकन मंदिर रिहिस होही वो। त मैं ये पूछत बहिनी, गयउँ दसानन मंदिर माही, जिहाँ रावण रथे, तहू ल मंदिर दिस होही वो। ये तइसे लगथे, जइसे वर्तमान में हमरे सनातनी धर्मी भाई मन अपने देवी देवता के उपहास करे में लगे हन। जवान जवान लइका मन जब शाम के फटफटी धर के निकलथे ना, "ए, कहाँ जात हस?" त "मंदिर ले आत हूँ" कथे। अब वो कहाँ जाथे, आप सब ला मालूम हे। तो हमरे देवी देवता के जइसे उपहास करे बर लगे हन, मदिराला ले यदि मंदिर कहि सकथन, तो का बाबा तुलसी, जिहाँ रावण रथे, जिहाँ बड़े बड़े योद्धा मन मांस खावत हे, दारू पियत हे, ओला मंदिर किहिस होही, त का उपहासे करे बर किहिस होही? त पहिली मंदिर काबर किहिस लंका घर घर ला, ते सुनो बहिनी हो। ये मंदिर वास्तविक में रिहिस हो, कब के? एक समय तीजा पोरा लक्ष्मी जी आय रहय, अउ लक्ष्मी जी जब तीजा लइस, त तीजहारिन मन जब जब तीजा लाथे कथे, सबसे पहिली भारी पुचासी लागथे कथे। तुमन ला नइ कहत में, हाँ, वो लुगरा ल कोन ला देखाव के? तब वो लुगरा देखइया मन के भारी अक्कल गा, वो गरीबिन खोजत रथे ताकि मोर लुगरा ऊंचा रहे ओकर ले के। त लक्ष्मी जी तीजा लइस अउ तीजहा लुगरा ल पहिन के गरीबिन पार्वती का लुगरा देखाय ल गे रहय। अब जाय के बाद भोलेनाथ नइ रहय, पार्वती बइठे रिहिस, "आ बहिनी, बइठ वो, बइठ।" अब पार्वती नइ समझत ना, वो लुगरा के बारे में पूछना हे तेला। अब वो कहाथे, "कइसे नइ पूछत दई, इही तीजा हे का?" कहिके। त पल्लू ल धर के अइसे घुमाइस वो, भवाटी मारिस, गरमी लागत कहे बरोबर, ताकि पूछही, "इही तीजा हे का?" कहिके। नइ समझिस, नइ पूछिस वो। अब नइ पूछत कहिके वो अपन पूछिस, "सुन ना बहिनी पार्वती, का ए साग रांधे हस, अउ कहाँ गे हावे तोर बइला के चरइया?" भगवान शंकर ला बइला चरवाहा कहाथे, काबर नइ पूछत तेकर सेती। "ए बहिनी, तोर बइला चरइया कहाँ हे?" त देखो जी, दुनिया में कोनो माता, कोनो बेटी अपन पति के अपमान ला दूसर नारी के मुख से नइ सुन सके। हाँ, एकांत में भले अपन कहत रहय, घर्रा जा पर्रा कहिके, वो अलग बात, लेकिन दूसरा कहिथे त नइ सहे गा। हाँ। मैया पार्वती जब सुनिस अपन पति ल बइला चरवाहा कहत कहिके, त ओकरे भाषा म उत्तर दिस वो, "बइठ बहिनी बइठ वो, जिमी कांदा रांधे हों, अउ कदली बन गे होही तोर बइला के चरइया।" शंकर जी ल पूछिस त बतइया विष्णु डहन ढकेल दिस गोठ ला। भगवान कन्हैया कदली बन में गइया चराय ल जाय। लक्ष्मी जी समझ गे, मुही ल कथे का रे, तारे बैरी ओला थोड़े कथों या। "सुन ना बहिनी, सुन ना वो, ओला मैं नइ कहत हों, अउ कहाँ गे हावे तोर सांप के धरइया?" तोर सांप धरइया ल कथों बैरी किहिस। "हव बहिनी हव, उहीच ला तो कहत हों, अउ यमुना नदी गे होही तोर नाग के नथइया।" लक्ष्मी जी कथे, "त मुही ल दंदोर डरही, टार रे बैरी, ओला नइ कहंव या।" "सुन ना बहिनी, सुन ना वो, ओला मैं नइ कहत हों, कहाँ गे हावे तोर भीख के मंगइया?" तोर भीख मंगइया ल कहत हों बैरी किहिस। "हव बहिनी हव, उहीच ला तो कहत हों, अउ राजा बलि घर गे होही तोर भीख के मंगइया।" लक्ष्मी किहिस, एकर संग नइ सकों। लुगरा ल फेर भवाटी मारिस अउ किहिस, "मैं तुमन ल एक आध बिल्डिंग बनई डरे होही कहत रहेंव या, तुंहर डहन पीएम आवास नइ आय।" अस ताना मारिस बहिनी, ठन ठन पाल भर रहिगे, कइसे तोर बरसात कटत होही, कइसे तोर गरमी कहिके, इतना ताना मारिस अउ आगे। आज माता पार्वती के स्वाभिमान ल चोट पहुंचे सज्जनों, मुंह फुलाए बइठे हे, आन दे आज कहीं हो जाए कहिके। जइसे भोलेनाथ हे तहन मुंह ल एकदम गुरमेट दिस, वहा डहन मुंह कर दिस। माता मन के, बहिनी मन के सबसे बड़े हथियार हे, गुड्डू पापा नइ मानत नइ, चूंदी मुड़ी ल छरिया, मुंह ल फुलो, अवई तहन मुंह ल वहा डहन मुकेट के घूम दे। ओकर ददा ल माने लागी बात, अइसने करहूं कि नइ कहत तुमन ला, करिस वो अइसने। माता पार्वती रहय, चूंदी मुड़ी छरियाय रहय। भोलेनाथ समझ गे, "देवी, का होगे? मान जा वो, मान जा, सुन ना।" कोसा के साड़ी पहिराहूं तोला वो। अब तो मान जा। फेर मुंह वहती कर रहा है, त वहती घूम दिस। का होगे तेला बता। माता पार्वती किहिस, बात मानबे? हव, त सोझा नी किहिस वो, मोर बर ले दे ना राजा, अइसे नी किहिस वो। सोझ एके बात किहिस, ते मोर बात मानबे? हव, त आज लक्ष्मी आ रिहिस हमर घर। ठन ठन पालकी कितना ताना मारे हे, ना घर ना दुआर कहिके। जब तक दुनिया में काकरो कर घर नी होही, तइसने बना के नी देबे, त मैं पानी पियों न खाओं किहिस। भोलेनाथ कथे, अब तो नी बने। जब रिसा गे नारी त देवता घलो हारी। कुबेर ला किहिस, कुबेर, पूरा फाइनेंस तोला करना पड़ही। बन जाही महाराज। विश्वकर्मा ल बलइस बहिनी, वो सोने सोन के मंदिर बनइस, बन के तैयार। भोलेनाथ ला किहिस, देख ले महाराज, मैं नी देखों, ओकर मालकिन ला देखाय बर लात हों कि देख देवी, मन अइस वो। बड़ जोरदार हे महाराज, लेकिन एक ठन समस्या हे। ते अइसे जगह में घर बनवा हस, भूतहा जगह में, कैलाश हे, जिहां कैलाश के ढेर लगे हे, एक आध झन बाम्हन ला बला पूजा करवा देते। अब सबो पर खर्चा कट रहे होते, एक कन का होही कि बलइस, त ओकर चेला रावण अइस। दऊं चऊर दूबी ल धरा दे हे, भगवान शंकर अउ पार्वती ला आगू म बइठार दे हे। अउ पढ़ना शुरू करिस। रावण देखे सोने सोन के का रे, भारी अखट्टा रहय। दुनिया के जे अच्छा चीज दिखती ते रावण के यार, ते नी देते जबरन के, वो धर के लेग लेतिस। चौरे चौर, सोने सोन, दक्षिणा के बेरा होगे महाराज, त भगवान शंकर कर कहाँ अठन्नी चवन्नी पाबे, ले मांग ले, ए सब दिखत कर मुहिल दे देने वस्तु। भुरसी दक्षिणा बिना कार्यक्रम अधूरा माने जाथे महाराज, मांग ले, तोर बगल में बइठे हे, तेल दे दे का हे। वहू ले मस्त। माता पार्वती भन्नाक देख देल का होगे। अब सबो ला दे डर रहा है वो। एक हाथ में वो सोने सोन के मंदिर ल उचइस अउ रावण रहा ते पार्वती ल किहिस, चल। पार्वती किहिस, एकर तो आँखी कान मुंदई के ठिकाना नइ हे, देवता तुही मन कुछ चक्कर चलाओ। तब नारद जी आइस, अउ अइसे चक्कर चलइस कि पार्वती बाँचिस बहिनी हो, लेकिन लंका ल उही ह ला ले हे, सोने सोन वाला मंदिर ला। तेकर सेती गोस्वामी तुलसीदास जी कथे, मंदिर मंदिर प्रति कर शोधा। ए वो भोकंडा राक्षस मन ल रही किक नी बना रिस वो, बकायदा एसी कूलर ह पार्वती रही किक लगा रिस, तेले मन कब्जा कर ले। तेकर सेती मंदिर हे, लेकिन एक ठन अइसे जगह लिखिस बहिनी हो, जेल मंदिर नी किहिस। सय भवन एक पुनि दीख सुहावा, एक ठन अलग से भवन बने हे, अउ जेकर बगल में हरि मंदिर अलग से बने हे, अउ उही करा रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाई, नव तुलसी का वृंद तहाँ देख हरष कपिराई। आवा, पहिली वाला मतलब मंदिर दिस, अब एला भवन कहाथे, जिहाँ अलग से हरि मंदिर बने हे। अब ये विभीषण के घर के कुटिया हे, जेकर सजावट कइसे हे, जेकर बनावट कइसे हे, जेकर चर्चा हो ये गीत के संग। एक बहुत पुराना कहावत हे, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, और डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहाँ मन नी पिए, मैं जानत हों, हमन नान नान रहेन वो त देखे हन, जे दाई मन सियान हो जाए, कनिहा नव जाए, गली में जाना रहय, ते मन लउठी ल धर के निकले। 4-5 साल पहिली मैं देखे हों बहिनी हो, गांव गांव में जवान जवान हमरे बहिनी मन गली गली लउठी धर धर के रेंगे। हमला समझ नइ आय भगवान, एमन ला का बीमारी होगे। तब बताइस एमन बीमारी वाली नो हे, एमन महिला कमांडो एक हे। त एमन कइसे करथे लउठी ल धर के, बाप, ये एमन ला समझाथे, सिसरी मारथे देहा। अब एमन कतको पियइया ल समझाई, सिसरी मारी त ओमन शायरी मारथे। जिंदगी दी उसने मुझको जीने को, तो जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता क्या गलती की मैंने। ले, ओकर पियई रमन सरकार नी लिखे वो, भूपेश सरकार नी लिखे वो, ब्रह्मा लिखे कथे। समझा समझाते अंदर जाबे। पर एक चीज याद रखना मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डार के चलाए जाथे, माटी तेल ला कोनो नी डारे। काबर गाड़ी के इंजन बैठ गई। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी पानी कोनो नी डारे। काबर गाड़ी के इंजन बैठ जही। पगला, ये तन रूपी गाड़ी ल मालिक अतका सुंदर संवार के भेजे हे, एमे का डारत हस, इहाँ के इंजन नी बैठी। अउ याद रख ले, जे गाड़ी के इंजन बैठ गे, वो कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। तुमन तीजा जाथो, कदे में बैठथो, बिगड़हा में। आदमी ओमे बैठथे, जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जही परलोक संवारा। आवा, आवा, जिनगी गाड़ी मोक्ष धाम तक कइसे लेगन? रोड में चलइया गाड़ी बर तो जगह जगह बोर्ड टंगा हे, कार्य प्रगति पर है, सावधान, नजरें हटी दुर्घटना घटी। एक जगह लिखा रहा है वो अंधा मोड़ है कहिके। हमन गाड़ी वाला चमकाएन, बाबू रे धीरे धीरे, 10-20 में चलाओगे बार बार मिलेंगे, 90-100 में चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे कहिके। तब जी कई जगह लिखा रथे, धीरे चलें, सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन हो गे रहय, प्रार्थना होय तब स्कूल में जाय। गुरुजी खड़े कराइस, कस रे के बजे निकलथस? वो हम तो 9 बजे के निकल जथन गुरुजी। त 9 बजे के निकले निकले 11 बजे आबे स्कूल में, का करथस? तब बताइस कथे, वो हम ओकर आथन त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है। त रोड के चलइया गाड़ी बर अतका सावधानी हे, त जीवन के अनमोल गाड़ी कइसे चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराज के धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके एला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। कांचा काया हा गाड़ी बने, जेमे जीव सांसा दुई चाका। बने संभल के चलाबे चलइया, बीमारी के लगे दचाका। कांचा कांचा काया हा गाड़ी बने, जेमे जीव सांसा दुई चाका। बने संभल के चलाबे चलइया, बीमारी के लगे दशा। टूट नहीं ते बिखर जही ये, टूट नहीं ते बिखर जही ये, ठाठ एकर पुराना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। रामायुध अंकित गृह। पूरा वो मंदिर के ढांचा से अलग नील नाम के पर्वत में ही एक छोट कुन कुटिया रहिस बहिनी हो, जे महात्मा विभीषण के घर आय। विभीषण के घर के सुंदरता अइसे हे कि वो घर ह झोपड़ी बरोबर रहिसे, भवन बरोबर छोट कुन, लेकिन अलग से हरि के मंदिर बने रहिसे। और विद्वान मन के कहना हे कि हरि मंदिर ला बनाने वाला भी रावण आय। मैं ओ डहर नइ जांव, समय कम हे, रामायुध की ओर चलन। जेकर घर के महटी में भगवान राम के धनुष अउ बाण अंकित हे, जेकर द्वारा वो घर के शोभा बढ़ गे हे। बगल में तुलसी के झुंड के झुंड तुलसी जगे हे, और जेला देखे के बाद हनुमान जी प्रसन्न हो गे, आनंदित हो गे। आवा, आवा, ये दोहा ला विस्तार देवन। सबसे पहली विभीषण के घर में का छपा हे? रामायुध, भगवान राम के धनुष अउ बाण। अब एला पूछे कि विभीषण काबर छापे होही गा? त एक चीज याद रखो, आज भी ये चीज आप सब ला अनुभव होही। जे निषाद भाई हे, उंकर मन के घर के माटी में डोंगा, वइसे डोंगा खेवइया केवट छपाय रथे, वो देख के जान डरबे के केवट के घर के। बहुत अकन यादव भाई मन घर माटी में बांसुरी छपाय रथे, मुरली और मोर पंख छपाय रथे, ओला देख के अनुमान लगाय जा सकथे। बहुत अकन शिव के भगत मन घर त्रिशूल छपाय रथे। आजकल के प्रेमी मन ला देखबे, बहुत झन यादे मन में टैटू छपाय रही, कई झन टूरी मन के नाव लिखवाय रथे से। अउ वो चुंदी वाला मन के बारे में मत पूछ। क्रिकेट प्रेमी मन के, वो जे क्रिकेटर ओकर फेवरेट नहीं, त ओकर मई चोटई जेकर रही तेकर रथे, यहाँ खाल्हे में। अब ये तो रहिन एक प्रेमी के बात, त विभीषण काबर छापे हे? एक शायर के कहना हे, महबूब का हर चीज महबूब होता है। हाँ, अपन प्रेमी के, अपन प्रीतम के, अपन इष्ट के नानचन चीज ला भी देखे के बाद ओकर याद आथे। प्रैक्टिकल करो, मान लो 20 साल पहिली एक आध झन एक ठन रुमाल दे रहिस होही, अब 20 साल बाद वो रुमाल ला पा लेस, त तोल पूरा वो 20 साल के पहिली युग में चल देबे तेहा। कदे जमाना में रुमाल कतका बेर के बजे मिले रहिस तिहा। एक साधारण संसार के प्रेमी बर हमर दिमाग अतका रथे, त सोचो विभीषण कितना बड़े प्रेमी रहिस होही, भगवान के भगत रहिस होही। जे लंका जइसे धरती में भगवान के आयुध छापे हे। अब ये हमर संस्कार हे ना पहिली के, अउ काबर छापे हे ते सुनो। विभीषण जब भी घर के महटी से निकले तो आयुध के दर्शन करे अउ जाए, आना रहा तो जब भी आए तो ओकर दर्शन करे, अउ एकर सेती ओकर मन सदा प्रेम में लगे रहा। एला अइसे समझो बहिनी हो, जे दिन ते स्वामी विवेकानंद के फोटो देख ले टीवी में, मोबाइल में, वो दिन ना तो स्वामी विवेकानंद के बारे में सोच आही कि का भारत के युवा रहिस होही, एक भारत के सन्यासी कइसना रहिस होही। लेकिन जे दिन ते कोनो फिल्मी स्टार के फोटो देख ले, जेकर कपड़ा के ठिकाना नहीं हे, वो दिन तोर मन में का विचार आही? बस सज्जनों, मैं बहुत बात स्पष्ट करना चाहत हूँ। पठान जइसे पिक्चर देख के कोनो ला राम कृष्ण याद आने वाला नहीं हे, केवल तोला सपना में हीरो हीरोइन ही नजर आही। ये हमर देश के गौरव नहीं हो सके, हमर देश के आइकॉन नहीं हो सके, लेकिन स्वामी विवेकानंद के फोटो देख अउ कोई युवा युवती के मन में कोई नाम मात्र भी वासना आ जाए तो फोटो फाड़ देना। बस मोर निवेदन यतकी हे कि रामचरित मानस जे सीखना चाहत हे, सिखोना चाहत हे, वो रियल हे भैया हो। फिल्मी दुनिया केवल सीरियल हे बहिनी हो, ओकर चक्कर में मत पड़ना। वो एक झन नोनी आथे, अतका बड़ तेल ल धर के, डाबर आमला लगाए, लंबे काले घने बाल पाए, वो जूही चावला घर वाला अगगा चेंदवा हे वो। ईमान से एक आध दिन ओकर घर वाला कइसे मुड़ी म नी कोतिस, लंबे घने पाए कहिके। वो केवल विज्ञापन हे बहिनी हो। वो एक झन टूरी आथे बिलई, फेयर एंड लवली ल अइसे धरे रथे, फेयर एंड लवली लगाए, एक हफ्ता में करिया से गोरिया हो जाए, ठाड़ लबारी हे। हमर घर जाके देखबे एको दिन, 15 दिन होगे लगात लगात। हमर बछरू जस के तस हे वो। त फेयर एंड लवली में कोई गोरिया हो जाही? सज्जनों, मैं निवेदन करना चाहत बहिनी हो, फिल्मी चक्कर में मत जाना। हमर तुहर जीवन के जे सिद्धांत हे, रामचरित मानस से सीखना। विभीषण बताना चाहत हे, कहीं चीज ला देखे के बाद हमर तुहर जीवन में गंदगी कहाँ प्रवेश करथे? ये आँखी अउ कान डहन ले। गीता कथे, ध्यायतो विषयान् पुंसः संगात् सुपजायते, संगाच्च जायते कामः, कामात् क्रोधो अभिजायते। घर में जब भी रखना, कोई अच्छा चित्र रखना, कोई भगवान के फोटो रखना, कोई महापुरुष के फोटो रखना। जे हर रोज, जे लइका मन, जे नोनी मन अपन पुस्तक में शाहरुख खान, सलमान खान के फोटो दबाथे ना, जान लेना ओकर शादी जेठालाल से होने वाला हे। हव, तब वो मजाक नहीं करत मैं। त जब भी कोई चित्र देखना, अइसे चित्र देखना जे तोर मन ला साफ रखे। विभीषण जे आयुध छापे भैया हो, ओला देखे के बाद केवल राम याद आए। तेकर सेती विभीषण के घर के महटी म भगवान के आयुध छपा हे। अब धनुष बाण के पीछे का रहस्य हे, एला भक्त मन ही जानथे। आप मारीच ला पूछो ना, मारीच कहाँ जात हस? मारीच किहिस, आज मोर प्रीतम से मिले बर जात हूँ। हाँ, जाबे तहन माला पहिनाही, welcome कहिके। मारीच किहिस, मैं जावत हूँ। अब मैं जानत घलो हूँ, वो जाए के बाद मोर माला नहीं पहिनाए, बल्कि भाला धर के कुदाही। मम पाछे धर धावत धरे सरासन बान। फिरि फिरि प्रभुहि बिलोकि हउँ धन्य न मो सम आन। मारीच किहिस, मोर पीछे धनुष बाण धर के भागही। मारीच अतकी म खुश हे कि राम मोर पीछे धनुष बाण धर के भागही। 3 दिन होगे, समुद्र देवता राम ला जगह नहीं देत हे ओ पार नहाके बर। काबर? समुद्र जानत हे राम, लंका में हाथ जोड़ के सीता मिलने वाला नहीं, तो धनुष बाण उठाना पड़ही, अउ वो धनुष बाण ला आज उठा, जेकर दर्शन मैं करहूं तभे ओ पार जाबे। अउ जब राम जी धनुष बाण धर के खड़े होइस, तहन उही समुद्र निकल के आगे तीर में। त आयुध के बाद हनुमान जी ला पूछो, हनुमान जी किहिस, महाराज, मोर हृदय म आ जाना, लेकिन सुरता करबे, इसने मत आबे कि त कइसे आबे? खल बन पावक ज्ञान घन जासु हृदय आगार, बसहि राम सर चाप धर। धनुष बाण ला धर के आ जा महाराज। तुलसी भी तो इही मांग करे रहिसे, धनुष बाण धर के आ जा। तो धनुष बाण के ये कीमत हे बहिनी हो, वो भगत मन जानथे, अपन प्रीतम के, अपन प्रेमी के, अपन इष्ट के नान चन चीज देखे के बाद ओकर याद आथे। एकरे सेती विभीषण ह छापे हे। बम्बई प्रिंट रामायण के कुछ बात करन भैया हो। बम्बई प्रिंट रामायण में रामायुध नहीं लिखा हे वो, बल्कि का लिखा हे? राम नाम अंकित गृह शोभा बरनी न जाई। मात्रा के दृष्टि से गलत नहीं हे, बस मैं हमर तुहर जीवन बर सूत्र निकालत हूँ। विभीषण के घर कामे सजे हे? रामायुध अउ राम नाम में। ठीक, हमर पुरखा मन के देन रहिस बहिनी हो। हमर जीवन बर अनमोल चीज धरा के हे, वो हरे राम नाम। दुनिया के सबसे बड़े पीड़ा में यदि कोई महतारी पुकारथे तो राम ला। आदमी जियत भर संबंध जोड़थे त राम से, काकरो सन मिलना हे राम राम, नइ गोठियाना हे तेकरो बर कहाय, ओकर सन राम राम नइ हे कहिके। मरे बाद जेकर बर कहे जाथे राम नाम सत्य हे। सोचो, सियान मन जब कहीं नापे त एक एकम एक नइ कहाय, वो गिनती के बेर रामे कहाय। राम नाम के धरोहर दे के गे रिहिसे, विभीषण के घर राम नाम से सजे हे। अब हमन कइसे सजाथन तेला भर सुरता कर लो। मैं चार दिन देखों माहटी माहटी में, फलाना राम वल्द फलाना राम, 2 रुपया किलो वाले चावल लिखाय रहय वो। कुछ दिन बाद फेर परिवर्तन होइस, श्रीमती फलानी बाई फलाना रंग का कारड लिखाय। कई जगह माहटी मन में अब जाके देखबे त स्पेशल पथरा म लिखाय रथे, सावधान, कुत्ता ढिल्ला है। कई जगह लिखाय रथे, कृपया कुत्तों से सावधान, यहाँ कुत्ते रहते हैं। वो देख के ते का हर रथे कबे। ओम लिखाय भाई, यहाँ पे कुत्ते रहते हैं कहिके। अब वो विभीषण के घर कबे। सज्जनों, बस मैं कहना चाहत बहिनी हो कि हमर संस्कृति का रिहिसे, अउ आज हम कहाँ जात हन। हमर संस्कृति राम नाम से जुड़े रहिसे, हम पश्चिमी सभ्यता की ओर जात हन। आजकल हमर युवा बहिनी बेटी भाई मन ला देखबे, टुरा मन के तो ठिकानाच नइ हे चुंदी के। आहा कर अइसे रही, जानो मानो करा पीट देहे गा, सबो धान खलखल ले झर गे के बरोबर। त ऊपर के काय वो जंवारा डारे हे कि थरहा डारे हे। अउ स्पेशल ओम चिन्हा पर रथे गोल, जानो मानो ट्रैक्टर हर रेंगही, एती ओती मत जाय के बरोबर। जींस के बारे में त मत पूछ, माड़ी के ऊपर ऊपर दंदरे रथे। कोनो कर ले गिर हपट के आहे का दई कबे। कनिहा डहार ला देखबे त का दूर बोच के रही। अउ वो बोचकू रेंगत रेंगत का कहाथे, दबा, दबा, तोर कनिहा ला दबा, सोच बाय। अउ अंगरी ल अइसे टांग के कही, ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? तोर कनिहा ल देख के मोला लाज लागत कहे ल भा जाथे। तब जी, बहिनी मन घलो कम नइ हे, ब्लाउज के पीछू डहन एक हाथ के नाड़ा, जानो मानो लइका मन झुलना झुलही दई के बरोबर। हाथ गोड़ ला का कबे टेपरा मन नइ बाँचत, मोला दुश्मनी नइ हे बहिनी हो। मैं ये कहना चाहत हूँ कि हमर संस्कृति का रिहिसे, हमन कहाँ जात हन। जेकर घर के माटी में राम नाम लिखाय हे, वो देख के का समझबे वो? अउ जेकर घर के माटी में अंते तंते लिखाय हे, तेला देख के का समझबे? बस मैं अतकी कहना चाहत हूँ, हमर संस्कृति राम से जुड़े रहिस सज्जनों। आज हमन अतका डिमोशन कर दे हन कि उहाँ कुत्ता रथे, ये स्पष्ट कहना शुरू कर दे हन। आदमी नजर नइ आत हे। हव, तब मोर बिनती अतकी हे कि हमर जीवन, हमर घर के शोभा, एक सज्जन के घर के पहचान आय कि घर के माटी में राम नाम लिखाय या रामायुध छपाय, अपन इष्ट के देवी देवता के चिन्हा हो। अब ये तो रहिन बाहरी जगत के बात। आवा, अध्यात्म जगत में कहे जाथे, तन ह घलो एक ठन कुटिया चे। काया कुटिया निराली, 10 दरवाजे वाली। ये 10 दरवाजा के बने कुटिया हे सज्जनों। अब ये कामे सजना चाहिए, राम नाम से सजना चाहिए, तभे एकर शोभा हे, अन्यथा कोई कीमत के नइ रहि जाही। ये पांच मंजिली बिल्डिंग, ये हम सब के जीवन के सूत्र याद रखना बहिनी हो। ये जीवन सजही तो राम नाम से, हमर घर के आंगन सजे तो राम नाम से। अब आवा, रामायुध अंकित गृह शोभा बरनी न जाई, नव तुलसिका की ओर चलन एक ठन गीत के संग। बोल सियावर रामचंद्र की जय। हमर सियान मन एक बात कहाय, ये जिंदगी कोई ठिकाना नहीं है बाबू, पानी भरे खोले। अउ सुनबे त लगथे भी ये जिंदगी का ठिकाना हे वो। दू झन के पक्का ठिकाना नहीं है बहिनी, एक चौंर चाबे बोकरा अउ दूसर चंदर लगे डोकरा। बोनस में जियत हे, बोनस में, पर कतका ठिकाना हे अउ कहाँ ठिकाना हे ते सुनो। बोकरा कहाँ मरथे वो? चौंर चबा के बोकरा ल परछी मारथे, जइसे बोकरा मरिन, भीतरा भीतरा की खोली में भीतरा देथे, अउ डोकरा मर रथे खोली में। डोकरा मर गे कथे भइया, अरे निकालो, निकालो, कहिके परछी म निकाल देथे। बोकरा के कीमत नइ हे, जे दिन ये तन ले प्राण छूट जाय। ये नवा बात नोहे सज्जनो, सब जानत हन। गांव में कोई घटना हो जाय, चार झन चौक में बइठ के गोठियाथे, "अरे दाऊ बड़ा अच्छा आदमी रिहिस, उटपुटांग बिचारा गय," कथे, "जिंदगी कोई ठिकाना नइ हे पगला, पानी भरे खोले।" पर अतकीच कहि कहि के रहि गेस मोर भाई, घर के चौरा ल बढ़ाय बर नइ छोड़े, ओ परिया ल छेंके बर नइ छोड़े, खेत के मेड़ ल खखोले ल नइ छोड़े। हमर बहिनी मन घलोक कथे, सही मियाँ, सुने बर दुख लागिस बहिनी, श्रीदेवी अउ हमन एके संग रखथन। बपरी उटपुटांग गय कथे, जिंदगी कोई ठिकाना नइ हे बैरी, पानी भरे खोले। पर अतकीच कहि कहि जिंदगी ल बिता डरे मोर बहिनी, सास ल झगरा करे बर नइ छोड़े, परोसिन के चारी करे बर नइ छोड़े, देरानी जेठानी मुहूं ल फुलोय बर नइ छोड़े। यदि ये जिंदगी के कोई ठिकाना नइ हे मोर भाई, ते दुनिया के गंदगी ला छोड़, अउ वो मालिक के बंदगी में मन ला जोड़। काबर नइ हे ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे खोले। ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे। नइ हे ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे खोले। ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक एकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइ हे ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे खोल हे। ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे खोल हे। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। राम रमौआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। यूं तो सारी उम्र कम है जिंदगी के लिए, यूं तो सारी उम्र कम है जिंदगी के लिए, पर ना जाने कैसे वक्त निकाल लेते हैं लोग गंदगी के लिए। ये दुनिया में जतका जन्म लेके आए, सब रोवत रोवत आए। जे लइका जनम ले के बाद नइ रोत रहय, ते सुईन दाई मन, मितानिन मन, आंगनबाड़ी वाली मन सब जुर मिल के रोवत हे। बाँचे रथे ते रमायण वाले मन, छट्ठी दिन गोड़ ला टेपरा मार मार के रोवत हे। ये दुनिया में जन्म लेना रोवत रोवत अभिशाप नो हे मोर भाई। मनखे के तन ला पाके जिंदगी ला रोवत रोवत गुजार देना सबसे बड़े दुर्भाग्य हे। एक चीज बताओं, कुकुर पिला के आँखी 7 दिन में उघरथे, बिलई पिला के आँखी 21 दिन में उघरथे। मोला आज ले समझे नइ आहे वो, ये मनखे पिला के आँखी कब उघरथे? ईमान से कई झन के उघरबे नइ करे। कार कहे जाथे, अभी आँखी नइ उघरे हे बाबू, छल्लानी मारत हे। हाँ जी, कुकुर पिला के आँखी 7 दिन में, बिलई पिला के आँखी 21 दिन में, मनखे के कब? जब परिवार के लात अउ संत के बात ह संघरा परथे, तब उघरथे। हंसाने के बाद क्यों रुलाती है दुनिया, जाने के बाद क्यों बुलाती है दुनिया, क्या कसर रह जाती है इस जिंदगी में जो मरने के बाद भी जलाती है दुनिया। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। राम रमौआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। कलिकाल में एक सहारा, कलिकाल में एक सहारा, राम नाम अनमोल हे, मोल हे, अनमोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी। स्तुति पर निंदा में जीवन झन गंवाए। काम ऐसा करो कि पहचान बन जाए, हर एक कदम ऐसा चलो कि निशान बन जाए। यहाँ जिंदगी सभी काट लेते हैं, जिंदगी को ऐसे जियो कि मिसाल बन जाए। पांच रतन ले सजे ये काया, माटी झन हो जाए। चारी चुगली पर निंदा में जीवन झन गंवाए। धरम करम कर ले जग मा, धरम करम कर ले जग मा, मयारू के ये बोल हे, बोल हे, बोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के पानी भरे। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक एकर मोल हे, मोल हे, मोल हे। ये जिंदगी के पानी भरे हे। नइये ठिकाना ये जिंदगी के पानी भरे रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाई, नव तुलसी का वृंद तहाँ देखि हरष कपिराई। हनुमान जी देखिस विभीषण घर के महटी में झुंड के झुंड तुलसी रहय वो। त तुलसी ल देख के कइसे जान डारबे बहिनी कि अच्छा घर हे कहिके? त तुलसी के संबंध काकर से हे, सुनो। जलंधर के पत्नी माता सती वृंदा, जलंधर मरत नइ रहय। सब देवता मन खैरखाडांड़ में सकलाइस कि कइसे करबो यार, जलंधर मरबे नइ करे, ब्रह्मा विष्णु महेश नइ मार सके वो। सब झन किस जलंधर कर कहीं बल नइ हे भइया, ओला भीतरी भीतरी ओकर घरवाली चार्जिंग करत हे, उही रात दिन पूजा पाठ करत हे। ओकर सतीत्व के सामने यमराज ओकर मांग के सिंदूर ला नइ मेड़ सकत हे। त कइसे करबो? जलंधर ये दुनिया में रही तो हाहाकार मच जही। जलंधर के मरना जरूरी हे। माता लक्ष्मी स्वयं वो सभा में रही, लक्ष्मी के भाई हे जलंधर ह। किस महाराज, जग के कल्याण बर जलंधर के मरना जरूरी हे, त कुछ करो। तब भगवान विष्णु जलंधर के वेश बनाइन। जलंधर बर शिव जी सन लड़त हे अउ विष्णु रहत हे जलंधर बन के माता वृंदा कर गिन। जाके ओकर कर सेवा बजवइन, पर पुरुष के स्पर्श से ओकर सतीत्व में जब आँच आइस, जलंधर मर गे। जलंधर जब मरिस, वृंदा ल पता चलिस, तब भगवान असन ला श्राप दे दिस, जा महाराज, ते मोला छल करे हस, ते पथरा हो जा। तब भगवान हे तेन शिरोधार्य करिस श्राप ल, किहिस कि वृंदा, गंगा के जल में कतको मैला आय, लेकिन गंगा के जल सदा पावन रथे। ओइसने तोर सतीत्व अभी भी पावन हे। ये तो एक मजबूरी हे छल करना हा, ते अभी भी पवित्र हस, ते मोर श्राप दे हस, मैं शिरोधार्य करत हूँ, लेकिन मोर वरदान हे जा, ते तुलसी के रूप में घर घर पूजे जाबे। जे जगह में तुलसी रही, जे घर में, उहाँ विष्णु के निवास रही। जे वैष्णव भगत रही, ओकर घर में तुलसी रही, तभे मोर निवास रही। भगवान उही दिन के वरदान दे हे। तुलसी ला जब देखिस तो हनुमान जी जान डरिस कि इहाँ रहने वाला कोई मोर प्रभु के भगत हे, तेकर सेती हर्षित हो गे। अब वर्तमान परिस्थिति अइसे हे, मान लो कोई आदमी तुलसी ला देवी देवता नहीं मानत होही, तभो तुलसी रखो। काबर? हम कई झन ला सुने हन बहिनी, बइठे ल जाही नहीं, अरे, इला कहाँ पोंपा रहे हस जी? मिर्चा ल बोए रहिते पगला, भाजी सन खाए काम आए रहितिस। अरे, कुम्हड़ा बोए रहिते, मातर के दिन ढुलाए काम आए रहितिस, इला कहाँ पोंपा रहे हस कथे तुलसी ला। पर याद रखना, ये तुलसी कोई साधारण चीज नो हे बहिनी हो। विश्व के जतका पेड़ हे दुनिया में, ओकर कुछ विशेषता हे। हमन पढ़त रहेन त जेमन पढ़े पाठ में तेमन ला सुरता होही, रात में पेड़ के नीचे क्यों नहीं सोना चाहिए? अब नानचक रबे त का जानबे, कुछ भी उत्तर। त गा एक झन लइका खतरा उत्तर दे। गुरुजी पूछिस, कस बेटा, अच्छा काम करही ते स्वर्ग जाही, तहू मन सुनो वो। अच्छा काम करे से स्वर्ग जाथे, गलत काम करथे ते नरक जाथे। हाथ उठाव, कोन कोन स्वर्ग जाहू? ले ठीक हे, ठीक हे। गुरुजी इसने पूछिस वो, सब झन हाथ उचाइस, एक झन टूरा नी उचाय रहय। ओला किस रे, नी समझे? जे अच्छा काम करथे समाज के हित में, देश के हित में, राम के काज, तेमन स्वर्ग जाही, अउ जे गलत काम करही ते नरक जाही। हाथ उचाव। फेर लइका रहय ते नी उचाइस। ओ किथे तो स्वर्ग नी जाना हे। ओ लइका कथे, गुरुजी, हमर डोकरी दाई ह कहे हे, छुट्टी होय सोझ बाय घर आबे, अंते तंते मत जाबे कहिके कहाय वो। त ले, पढ़त रबे कुछ भी उत्तर ताय। त मैं ये कहा तुमन ला, रात में पेड़ के नीचे क्यों नहीं सोना चाहिए, ओकर उत्तर रहय। प्रश्न हे, ओकर उत्तर ही रहय बहिनी हो। हर पेड़ रात्रि के 12 घंटा कार्बन डाइऑक्साइड छोड़थे अउ हर पेड़ दिनमान 12 घंटा ऑक्सीजन छोड़थे। प्राण वायु जेला हमन सांस लेथन, वो पेड़ मन दिनमान देथे 12 बजे, 12 घंटा। लेकिन रात्रि में हमर स्वास्थ्य के लिए अच्छा चीज नहीं हे, अइसे गैस छोड़थे वो। लेकिन तुलसी अउ पीपल एक अइसे चीज आय, जिहां से 24 घंटा प्राण वायु निकलथे। मैं कहना चाहत हूं, जइसे चेहरा में जब विकृति आथे, त लोगन ह ब्यूटी पार्लर जाथे, वइसने प्रकृति में जब विकृति आय, दूषित हो वातावरण, ओकर बर पीपल अउ तुलसी जरूरी हे। जे घर में 24 घंटा ऑक्सीजन निकलत हे, त सोच, उहां का आदमी बीमार कम पड़ही। पहिली सियान मन कर कहीं दवा नी रहय, खजवात हे कतिस नी, खुजली हो जाय, दाद हो जाय, नून अउ तुलसी पत्ता ल धर के रगड़ दे, ओकर ददा नी बांचे दाद के। त गा खांसी आथे, काढ़ा बना, कहीं लागत तुलसी पी, तुलसी के पत्ता। हमर सियान मन के फार्मूला रहिसे, तो मैं निवेदन करना चाहत हूं विज्ञान के दृष्टि से, हर तुलसी अउ हर पीपल 24 घंटा ऑक्सीजन देथे। जेकर घर में 24 घंटा ऑक्सीजन निकलत हे, उहां प्राण वायु अपने अपन बनत हे। तेकर सेती घर में तुलसी रखो, औषधि पौधा के रूप में तुलसी रखो। अब तुलसी के फायदा हमर का हे ते सुनो। अकबर अउ बीरबल दोनों झन घूमे ल जात रहय। बीरबल ह मंत्री, अकबर ह राजा हे। मंत्री बीरबल देखिस तुलसी ल एक जगह जाके घुलंड के पांव पर दिस, जय तुलसी मैया। राजा अकबर भड़क गे, बीरबल, जेला नहीं तेला तुमन पेड़ पौधा गाय वाय पबला, जेला नहीं तेला तुमन मैया मैया कहत रथो। आज एला नहीं बचाव रे कि तुलसी ल धर के उखान दिस वो। अउ भवां फेंक दिस। बीरबल मंत्री हे बहिनी हो, लेकिन हमर सनातन धर्म कतका म खतरा हे, ओकर का उपाय करना हे ते सुनो। जे तुलसी के अपमान करे, बीरबल सहन नी कर सकिस। एक जगह गिस तहन केवांस जागे रहय, अच्छा रट रट ले फर रहय, तेला देखिस तहन फेर घोलन के पांव परी दुरिहा ले। जय हो बड़े दाई, जय हो बड़े दाई। बीरबल कथे, एक झक ला दाई केहे, अब एला बड़े दाई कथस, आज अहू ल नी बचाव रे कि केवांस ला धर कस टोरई टोरिस वो। एक कन होइस तहान, क्या करूं हाय, शुरू होइस असर। अस खजवाए शुरू होइस बहिनी, वो भोंडे तभो नी माने वो। बीरबल ला किहिस, बीरबल तोर बड़े दाई भारी खतरा हे। ओ किथे बड़े दाई के खतरा ला अब जानेस का, हमर दाई के अपमान करबे बड़े दाई सही, मैं तोर दाई के पांव परत बीरबल, आज के बाद हाथ नी लगांव, लेकिन मोला छुटकारा देवा। तब ओ किहिस अइसन में हमर मौसी कर जाय लागी। फेर लेगिस ओला, अउ एक ठन गाय रहय तेकर कर जा किहिस, गोबर दे गइया, गोबर दे। अउ एक ऊपर किहिस, ई गाय के गोबर हमर मौसी ए। तहन बीरबल के बात ल मान के अकबर अस लगई लगइस ओ, तहन ओकर खजरी माड़ गे। त मैं निवेदन करना चाहत हूं, आज तुलसी के ऊपर में जे खतरा हे, बहुत अकन घर में तुलसी ठंडा होय बर जात हे, घर में तुलसी चौरा नहीं हे। पर याद रखना बहिनी हो, एक रामचरित मानस के तुलसी भविष्यवाणी बताहे, अइसने ये तुलसी हम सबके भविष्यवाणी घलो जानथे। जे घर में तुलसी के पत्ता सदा हरा भरा हे, जान लेना तोर घर बड़ा आबाद हे। लेकिन जे घर में तुलसी के पत्ता अपने अपन कोकड़हा शुरू होगे, त कहीं न कहीं वो संकेत करत हे। बहुत से बात हे तुलसी से जुड़े हुए। बस मोर विनती अतकी हे, आवा मैं प्रमाण दों तुलसी काबर घर में हो। एक कैंसर के रोगी रहिस भैया, डॉक्टर किहिस ये तो इलाज के लायक नहीं हे, एला घर में ले जाओ, जतका दिन जीही अच्छा बात हे। कोनो विद्वान विचारक बतइस कि आदमी ला 6 महीना तुलसी के बगीचा में घुमा, सुबह शाम एक-एक घंटा तुलसी के बगीचा में वो कैंसर के रोगी ल घुमाए अउ केवल तुलसी के काढ़ा पिलाए। 6 महीना बाद जे डॉक्टर वापस ले जाओ कहे रिहिसे, तेन ह कैंसर मुक्त लिख के दिस। ये तुलसी के चमत्कार हे, ये तुलसी के गुण हे। बस आप सबसे विनती हे, जे घर में तुलसी नहीं, जे घर में रामायण गीता नहीं, वो कोनो सनातनी के घर में नहीं हो सके मोर भाई। आज हमर मन के का बाँच गे यार, सनातन धर्म के, हिंदू धर्म कहत भर लागे। आज भी देखना, एक सरदार अपन पगड़ी नहीं छोड़े। हाँ, लेकिन हमर मन के न चुटई बाँचिस, न हाथ में कलेवा बाँचिस, न घर में तुलसी, न गौ माता, न रामायण, न गीता। का के अभिमान करथस? बस मोर निवेदन अतकी हे, सबके घर में तुलसी हो। जेकर घर में बारी बड़ बगीचा रखे जगह नहीं हे, घर के महटी में तुलसी रखना। सोझ घर में प्रवेश करथे हवा हा तुलसी के, तो तोर घर हे अपने अपन ब्यूटी पार्लर बन जाही वातावरण के दृष्टि से। तो बहुत सारा बात हे अउ जगह नहीं हे, त एक जगह तुलसी चौरा रखना, वो हरे घर के बीच में, जेला घर के वास्तुदेव कहे जाथे। अउ तुलसी कतका ऊंच में रहना चाहिए, सुनो बहिनी हो, तुलसी के चौरा कम से कम पेट भर रहय, पेट भर, छाती भर, अउ ओमे तुलसी जागे, ओकर फायदा सुनना। आज भी धरती में जब पहली बार पानी गिरथे, त धरती के पहली बूंद जब धरती में गिरथे पानी के, त उहां से खुशबू निकलथे। आज वैज्ञानिक मन वो खुशबू ल पकड़े बर बड़े-बड़े यंत्र बनात हे। एक बार धरती में पड़ने वाला वो खुशबू यदि कैद हो जाए, त दुनिया में एक से एक परफ्यूम बनही, जेला छीते के जरूरत नहीं, अपने अपन वातावरण में घोले जाही ओला। एक धरती में बूंद पड़ते ही जे धरती के सौंधी खुशबू निकलथे। सोचो, जे दिन तुलसी में जल चढ़ाबे, तुलसी से होते हुए वो पानी जमीन में जाही, जेन तुलसी जागे हे, अउ वो सीधा तोर नाक में पड़ही। ये गारंटी हे बहिनी हो, 50% साधारण बीमारी नहीं हो सके, कोई प्राकृतिक बीमारी नहीं हो सके। वातावरण बदलथे त साधारण सर्दी खांसी ये तोर जीवन से बहुत दूर रही। एकर सेती आवा, देवी देवता के रूप में ना सही, हर घर में तुलसी हो, ये विनती करत ये सज्जन के घर के पहचान हे। अउ जेला देखे के बाद हनुमान जी फैसला ले डरिन, एकर साथ मित्रता करे में, एकर से दोस्ती करे में, एकर जान पहचान करे में मोर घाटा नहीं हो सके। ये सज्जन के घर के पहचान हे, जेकर घर में तुलसी हे, रामायण हे, गीता हे, भागवत हे, जेकर घर में गौ माता हे, ये कोई अच्छा आदमी के ही घर में होही। ये पहचान हे। तो आवा, हम सबके घर में ये सब हो कहत एक अंतिम गीत के साथ विदा के बेरा हे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, प्रेम भैया, 1 मिनट समय चाहूंगा। जी। आइए, प्रभु की भक्ति के साथ में भोजन की शक्ति भी चाहिए। और कल शिला भंडार से संदेशा आया है कि हमारे भाई लोग जो भोजन प्राप्त नहीं किए हैं, कौशल्या भंडार में जाकर के भोजन ग्रहण करेंगे। साथ ही हमारे बाहर से जो मेहमान आए हैं और हमारे ग्रामवासियों के आसपास बैठे हैं, भोजन नहीं किए हैं, तो उन्हें आदरपूर्वक कौशल्या भंडार तक ले जाकर के सभी को जाना है। हाँ, पुरुष वर्ग से हमारे भाइयों के लिए है। सम्मान के साथ ले जाएंगे और भोजन ग्रहण कराने में सहयोग करेंगे। लीजिए। बोल सियावर रामचंद्र की। आवा, आवा। नाती अपन बबा ला पूछथे, अउ कोन ह मोला बताही गा, काबर मिले हे मनखे चोला, जीवन कइसे सफल हो पाही गा। बबा कथे, बेटा, बड़ भागी हे मनखे चोला, मैं हा तोला बतावंव जी, राम नाम के खेती कर लव, जीवन सफल बनावव जी। हम सबला ये जीवन राम नाम के खेती करे बर मिले हे मोर बहिनी, राम नाम अंकित ले शोभा बरनी न जाई। आवा, हम सबला ये खेती कइसे करना हे? आज के खेती ला बनिहार लेके तियार डरबे निंदवाए बर, लेकिन ये खेती अपन सेती, अउ ये खेती कइसे होही? अब जाग ले मनवा चेत कर, हो रहा है अभी सवेरा, पूरब की लाली पहचान, चिड़ियों के उठने से पहले अब तो जागो ऐ किसान। अब जाग ले मनवा चेत कर, अब जाग ले मनवा चेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। अब जाग ले मनवा चेत कर, अब जाग ले मनवा चेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। सतकरम के नागर मा दया धरम के बइला जान। सतकरम के नागर मा दया धरम के बइला जान। जइसे बोबे तइसे पाबे, पाप पुण्य के तैं हा धान। जइसे बोबे तइसे पाबे, पाप पुण्य के तैं हा धान। अब मन ला तोर सचेत कर, अब मन ला तोर सचेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। कुसंग के निंदाई कर ले भक्ति भाव के पानी मा। कुसंग के निंदाई कर ले भक्ति भाव के पानी मा। सत्संगति के खाद डाल ले भैया तोर किसानी मा। सत्संगति के खाद डाल ले भैया तोर किसानी मा। अब मिले हे मौका नेत धर, अब मिले हे मौका नेत धर, परिया झन तोर खेत कर, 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 परिया झन तोर खेत कर। अब जाग ले मनवा चेत कर, अब जाग ले मनवा चेत कर, परिया झन तोर खेत। झन तोर, करिया झन तोर।